नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहल बानी अहिर पप्पू लाल ऑफिशियल यूट्यूब चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि खेसारी लाल यादव जी के फिल्म रहे दुल्हन वही जो पिया मन भावे। इसी फिल्म के 2 वीडियो बड़ा रिकॉर्ड बना देले बा। इस वीडियो के बड़ा रिकॉर्ड जानने से पहले हमनी के वीडियो के लाइक कर दी और हमनी के चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली। तो आप लोग के बता दी कि खेसारी लाल यादव जी के फिल्म रहे दुल्हन वही जो पिया मन भावे। इस फिल्म के 2 वीडियो आए रहे फिल्म जी मूवी यूट्यूब चैनल पर। पहला वीडियो के नाम बा दिलबा में ढुका के बटम और दूसरा वीडियो के नाम बा तोहके दिलबा में ऐसे। तो आप लोग के बता दी कि दोनों वीडियो के खास बात बा कि 63 लाख दर्शक लोग दोनों वीडियो के देख ले बानी। काहे कि दोनों वीडियो के 10 से 15 दिन आगे पीछे रिलीज किया गया था, तब पर भी दोनों वीडियो का व्यू बराबरे बा। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।